ही छूट जातिस, तइसे माँ, तैं सियान हो गे हस अउ काम करे के लायक नहीं हस। तैं चुपचाप घर में बैठ, मैं तोर बर खाना बनाहूँ, तोर कपड़ा साफ कर दूहूँ, जतका दिन ले जीबे तोर सेवा करहूँ। अच्छा, ए पानी ना नहीं लिपाय, बहरई रंधई कुटई माईलोगिन मन के बुता ए, मोर रहत ले तहीं करबे? अच्छा, मोर रहत ले तैं करबे? कोन करही त? ए आस पड़ोस के मन का सोचही? काय सोचही? मार पीट के ओकर बाई ला घर से निकाल दिस अउ सारी काम ला ओकर माँ ला सौंपत हे। नहीं कहे बेटा, संजय। माँ। रात के जरूर खटिया में सुते रहिथंव मैं, लेकिन मोला नींद नहीं पड़े रे। काबर माँ? गुनत रहिथंव, हाँ, मोर बेटा के जोड़ी ह टूट गे हे रे। मोर जीते जियत म मोर बेटा के जोड़ी एक झन ले नान दे, कोई डहर ले बना के, अउ मोर नजर म देख लेते, ओकर बाद भले मैं मर जातेंव, अइसे कहिके गुनत रहिथंव। मरही? तैं गुन गुन के मरबे तो मरबे, मोला भी मारबे का? तोला कइसे मारहूँ रे? तोला देख के मोर जिंदगी जियत हंव। अउ तोला देख के मैं जिंदगी जीना चाहत हंव, माँ। संजय। हाँ। मोर माँ ह अच्छा से 2-4 साल रही, अइसे कहत हंव मैं ना, तो मोर बात एक ठन मानते गा। का बात माँ? मैं तोला रांध पसा के दे नहीं सकंव बेटा, सियान आदमी हो गे, कोनो डहर ले बहुरिया को झन ले ना। माँ! नहीं माँ, मैं दोबारा शादी नहीं करंव माँ। काबर? मोर दिल गवाह नहीं देत माँ। काबर तोर दिल गवाह नहीं देत? कोई तरफ ले दोबारा शादी करके लाहूँ, तोला दुख दिही ना, तो मोर जी ह दुख पाही। अरे, तो एक झन लड़की नहीं समझिस तो नहीं समझिस, आजकल पढ़े लिखे बाडल लड़की मिलही, बाडल। हो, बाडल नहीं कहे माँ, बाडल नहीं कहे। का कहिथे? मॉडल कथे, मॉडल। मॉडल? हाँ। अउ अइसने लड़की मिलही? हाँ। तैं मोर बात ल मान, तैं बर बिहाव करके ले। मोला लड़की मन के ऊपर से विश्वास टूट गे हे। कइसे दिमाग के आदमी तोर, मतलब तोर फैसला पत्थर के लकीर, तैं शादी नहीं करस। तैं शादी नहीं करंव कहत हस, हाँ, तो मैं तोर दुख ल देखे नहीं सकंव, घर ले निकल के चल दंव। मोर बात ल मान, बर बिहाव करके ले नानते। मोर नजर में देख लिही दूनों झन ला जोड़ी जांगर सलामत, ओकर बाद भले मैं मर जाहूँ। तहूँ निच्चट गोठियाथस। कइसे? शादी बर बिहाव के बात हर एक झन में बने नहीं। मैं काकर दुआरी ले जाहूँ अउ मोला लड़की दुहू अइसे बोलहू तो का सोचही वहाँ? ये दाई, तो एके झन नहीं जाहूँ कहिथस? नहीं बने माँ। ये दे कतका झन बर के जाए बैठे तक ले दे, सब झन जाही। पूछ, पूछ, पूछ। जाहू नहीं का? आई? जाबो कहत हे, तुमन हा का? एक एक चेपटी दारू लागही कहत हे, लेकिन। दारू। बरतिया मा, छट्ठी मा, ये दारू मन मोह पियई ह आम बात हे आजकल। हाँ, हाँ। आई? त सगा परिया कोनो नहीं हमर गाँव मा, त तैं काकर सो जाबे? एमन ला तो दारू नहीं पीही त मैं नहीं जाऊँ कहिथस। कइसे गा? मास्टर, कहाँ गयो? तिही तो मोर दुख सुख के साथी हस बेटा, तिही चल देना गा। मैं ही नहीं जा सकूं भाई। काबर गा? अरे मोर दूसरा काम हे, तैं हर तोर नाती ले लेके जाना इंदल ला वो। ये दादा सही बात हे रे। तोर भतीजा टूरा मोर नाती हे इंदल ह, बने बने नहीं आय, बातचीत ला गोठियाथे कहिथे। ओकरे संग जा कथस? हाँ, ओकरे सो जाते। मैं नहीं जाऊँ। काबर? हाँ, वो का नहीं आय बातचीत करही। अरे आजकल जेवरा म पेपर बने हे, पेपर। ए बुड्ढी। ए! मोर दे ले बुड्ढी कथस? अरे बुड्ढी नहीं कहूँ तो का गुड्डी कहूँ जी? गुड्डी कहूँ जी। पेपर नहीं कहे डोकरी। का कहिथे ता? वार्ड मेंबर कथे। का चीज का? वार्ड मेंबर यानी कि पंच। हाँ, पंच कहत रे। पंच नहीं कहत करे बुड़गी। फिर बुड़गी। पंच कथे नोनी पंच। ये दाई। मोला नोनी कहत हे गा। देख ले गा कैमरा वाला कहाँ बैठे हे। मोला नोनी कहत हे, 1 2 3, एकल एक चुम्मा फ्री। चार चुम्मा, ठीक हे? तैं ओकरे संग मजा, तोला बदमाशी नहीं करे, तोला देखही तो मोर कका हवे अइसे कहिके ना डराही। अच्छा ठीक हे, फिर एक बात करबे। कइसे? जात हूँ मैं सरायपाली। सरायपाली के बस स्टेशन में ओला अगोरहूँ। इधर सरायपाली हे? अच्छा चल ठीक हे। हाँ। तो जल्दी भेजबे, कहाँ जाना है, कहाँ आना है, पूरा अता पता बताबे। अता पता, अउ 5000 पइसा धर ले रहा। टूरा ला फुल नाश्ता पानी करवाबे, पेट ह भरे नहीं तो बने बने नहीं आय, बातचीत ला गोठिया। हाँ, ठीक हे, जल्दी भेजबे। चल, यहू टूरा तो मांगे जा रहे थे, घर में हावे धनी। रंगवती रे रंगवती, रंगवती रे रंगवती, ए रंगवती, रंगवती, कनकलता, हँसी पदे कहना କଥା। ए ରଙ୍ଗବତୀ, ରଙ୍ଗବତୀ, କନକଲତା, ହସି ପଦେ କହନା କଥା। ଲାଜି ଗୋ ଲାଜି ଲାଜି, ଲାଜି ଲାଜି ଗୋ ଲାଜି ଲାଜି, ଲାଜି ଲାଜି ନେଇ ଯାଉଛି ମୁଠା ଗୋ, ନେଇ କର, ନେଇ କର ମୁଠା। ଲାଜି ଲାଜି ନେଇ ଯାଉଛି ମୁଠା ଗୋ, ନେଇ କର, ନେଇ କର ମୁଠା। ରଙ୍ଗବତୀ, ରଙ୍ଗବତୀ। मैं तो गरीब आदमी गा, ना दाई नइ हे, ना ददा नइ हे, ना घर नइ हे, ना दुआर नइ हे, कहाँ जनमे तेकर पता नइ हे। ए जिंदगी कइसे बीती समझ नइ आत हे। मांगे बर जा कहत हंव तो शरम नइ लागत हे, नइ मांगबे तो भूख नइ लागत हे। लेकिन सबेरे सबेरे चाहा नइ पीबे तो अच्छा लागथे गा। सबेरे सबेरे चाय बना लेथंव अउ पी के मांगे में निकलिहंव, लेके बर जाबे ददा, भंग ले बर जाबे रे, देरी मत करबे, परेशान मत करबे। अउ कहाँ जाबे रे? देख ना, अइसे चपक दिहंव, देख ले, पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नइ हे, बिना शक्कर के थोरे चाय बनही। लेकिन एक बात करबे, पानी तोला मढ़ाई देहूं, उतारो नहीं, मैं मांगे बर जात हंव, पैसा पाहूं तो शक्कर बिसा के आन के तोर में ओरिहूं, अउ नइ पाहूं नहीं, त ते गरम हो जाबे, ते जुड़ा जाबे। अउ नइ चाहे तो धीरे धीरे फेर गरम हो जाबे, अउ नइ होले जुड़ा जाबे। चल, दरवाजा बंद कर देथंव, कुकुर बिलाई पेलथे गा, दरवाजा बारी डहर ले निकल के भागहूं, चल, चल साले ला। चल दाई, टूरा घर म हावे, धन कोनो दहा गरी वारी खेले गे हे, धन अउ कोनो दहा मांगे वांगे गे हे, तरिया दहा होही गरी खेलत होही, चिचियात जाहूं त सुनही त मोर आवाज ले जमड़त आही। ए इंदर रे! कोने मौहारी हाँक देथे रे? ओ पेड़ के ला खेदबे रे! भाई, घरे दहा कइसे लागत हे? ए बेटा इंदर! कोन बेटा कथों रे? मैं तोर बेटा को अपन बाप के बेटा हंव रे। बेटा रे, कथे फोकट में बेटा पाबे। भाई, ये टूरा काय करथे घर अंदर म कहत हंव? इंदर! ए धार किंदर? एती हंव, एती चिल्लात हे। दरवाजा खोल ना रे। कोन अस वो? अरे, दरवाजा तो खोल, कोन आहे तेला देख ले। हाँ, हाँ, दरवाजा ला खोल, तहाँ का तो पेलबे। नहीं रे, कोन आहे तेला देखबे नहीं का? हाँ, खुद देबे लंबा दरवाजा, सुसवा ला पाही। आई, कब ले लंबा दरवाजा लगवा डारे? ओ, 15 दिन हो गए, स्प्रिंग फिट करे हंव। आई, तब मैं दुरिहा म हंव, चल। दुरिहा में हंव? हाँ। हाँ, घुच। भड़ा। ए, डौकी दाई। रोगहा डोकरी दाई कथे। ते डौकी दाई। डौकी दाई नहीं कहा रे। तो बने बने। अउ तोला ऐसे कहीं मैं थोड़े जानंव तो डौकी दाई। अब्बड़ में देखे हंव रे। का करबे बेटा? ओहो। दावत हे। रात होई डाल। बने बने। हाँ, 15 दिन, महीना दिन म मोर डोकरी दाई ह जियत हे रे, अइसे कहिके देखे ल कइसे नहीं आत? अब काला देखे बर जाहूं डौकी दाई? हाँ। बिहनिया ले मांगे बर जाथंव, हाँ। इकट्ठा 4 बजे आथंव, थक्का नहीं लागे तहाँ उबड़ी पर देथंव। थक्का लागथे त उबड़ी पर देथंव। हाँ, उबड़ी पर देथंव, लेकिन तोला कभू देखथंव त अइसने दिखता। का बेटा, झाड़ के लाके पर के सियान हो। अब्बड़ दिन में देखे हंव डौकी दाई। कइसे कर ओहो। का इंदर? बने बने। हाँ, बने बने। मैं तोर बर आए हंव रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी दिन ले कहाँ रहे? हैं? अरे आना नहीं तो पहिली आ रहते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हंव कथे। नहीं राखो जा। वइसने थोड़े कहत हंव रे। मैं ह तोला ले बर आए हंव। ते मोला लेबे? हाँ। ए गाँव के मन का कही? काय कही? ई डोकरी ठाकरी करे घर दिया जहाँ। नहीं जाओ जा। वइसने थोड़े बेटा। कइसे? तोर कका, हाँ, तोर काकी ल मार पीट के निकाल दिस घर ले, झगड़ा लड़ाई करिस अउ। मार के निकाल दो। हाँ, वो तो मारिस लौठी म। बने तो रहिस ओ। अरे सकल चेहरा से बने रहिस रे। अब काहर बिगड़े रहिस? अरे कभू च रांधे कूटे नहीं जाने ता। किसे रांधे कूटे बर? अरे कभू के भात ह चिबरी रहय, कभू के नून ह सिट्ठा, कभू के मिर्चा ह बरबर ले, दार ला घलो गिल्ला करके रांध ले। त गिला दार ह थोड़े मिठाथे। हाँ। ठरगा ठरगा रहे ले चाप चाप के खा। दाल ला गीला कर दे, गीला नहीं रही। अरे तो ओकर बतरे से कोन आनबे ता? अब ओकर का बतर, गीला होगे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, होगे दाल। तो मैं सियान आदमी रांधे कूटे नहीं सकंव बेटा, ओकरे पास तोर जगह आए। तो मैं रांधिहूं। तोला रांधे बर कहा था? हाँ, तो काबर आए हस? अरे तोर कका दूसरे यहाँ बिहाव करही, लड़की देखे ल जाहूं। दूसर बिहाव करही? हाँ। लड़की देखे बर? लड़की देखे ल जाहूं। अब कका कहाँ हे? तोर कका इचिक दे सराईपाली म अगोरहूं दाई, बैलेंस वैलेंस डलवाहूं मोबाइल म, ते टूरा ल भेजबे इसी के इचिक दे निकल के गिस बेटा। अच्छा, मोला लेना हे। हाँ। अउ घर ले निकल गे ने। हाँ। होते का? का होगे? अरे मोला बलाना रहे तो पहिली घर में बलाए रहे तो चाय पानी नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जाए रहितेन। ओर घर ले निकल के भाग गे ने, एक ठन भतीजा हे वो नहीं पूछबो तो नाराज होके लबला मारे कस मार देबे। ओसने में जहाँ। ते नहीं जा। मैं नहीं जाऊँ। ते काबर नहीं जात रे? काबर जहाँ रे? कोन ला रे कथस रे? तोला रे थोड़े कहे रे। मैं कतका विश्वास। अरे विश्वास पहिली कर रहे थे, पहिली तो करे नहीं है। तो ते नहीं जा। मैं नहीं जाऊँ। ए, तुम्हारे घर में निकल भाई, कलंक नहीं कर, चल। काबर रोथस रे? ओ? आज अगर संजय के सियान हर जियत रहितिस त मोला ये दिन देखना नहीं पड़तिस गा। मोर बेटा के आगू पीछू कोनो नहीं हे, अइसे कहिके तोर कका के सियान बन के जाही कहिके आए नहीं। का बन के जाही कहिके? तोर कका के सियान बन के जाही कहिके आए रे। ओ, कका के सियान बने बने? हाँ। हाँ, ले उठ जहाँ उठ। हैं? उठ। जाबे? उठ। कका के सियान बन बर तैयार हंव वो। जाबे ना? हाँ। अजी खुश, तैं तो मोर बछरू अस रे। का? मोर बछरू अस बेटा। ई ले वही बछरू। हाँ। डोकरी दाई, अभी छोटे हों त बछरू कहथस नहीं, हाँ। बने रोठ हो जाहूं त कह। चला, चला, चल, चल। अजी खुश लागे। खुश लागे ना? हाँ, हाँ। ए, डोकरी दाई, हाँ। रात तो मैं कका के सियान बने हों, तहाँ तैं मोला काय कबे? तोला बेटा नहीं किहूं बेटा? ए, मोर कका के सियान ला बेटा कबे? वो तो मोर घर, तोर कका के सियान हे, मोर घर वाला हे। हाँ, तो मैं कका के सियान बने हों, का कबे? कैसे फंसाथे आदमी का? फंसाए वाली बातें तो नहीं है। ले, डोकरा! बन गे। अच्छा, अच्छा, चल, चल, चल। ए छिन भर छोड़े नहीं तोरे सुरता। कैसे? सपना म छनना सुनावे पैरी। ये भाई। ए पैरी रे पैरी रे पैरी पैरी। हैं? ये गाना लगा के नाचत हस, तोर बाबूजी ला सुरता लागे। बाबूजी ला सुरता लागे? मोर दू ठन बेटा, मोर दू ठन बेटा में ते मोर एक ठन हाड़ी के सिथरी हे। का के सिथरी? एक ठन हाड़ी के सिथरी। एक ठन हाड़ी के सिथरी? हाँ। डोकरी दाई, तोर पाँव परथों, परई ले नी उघारबे। का बा? ए, एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बीन के खा जाही। अबे, कोन गाँव जाना हे? कोन गाँव? ये दे भालूकोना हे, ये दे पदमपुरी। पदमपुरी। हाँ, अउ भालूकोना। भालूकोना? हाँ, एती रे। कति कोना? बागबाहरा डहर। ओ कथे ती कोना तो नो हे। कैसे कहिथे? नहीं कथे वो। कैसे कहिथे? दे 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 प्रसाद दाई कोना में, ते बिराजे हवस वो भालू। लेकिन तोला पदमपुरी जाना हे। पदमपुरी। हाँ, ना, बड़ा खड़ियार रोड। अउ देख, बड़ सुंदर, तोर कका ल 5000 पैसा दे हंव। ए, त मोला एको 2000 दे ना। त ते आबे त तोला नहीं देहूं बेटा। त मैं घर में का करिहूं? अरे, ते आबे त तोला। त दे ना डोकरी दाई। ते आबे त तोला 200 दिहां। 200 ले का करूं? हाँ, 200 दिहां त 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। 150 के? हाँ। अउ मोर बर 49 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोटी मन गड़त हे, सियान आदमी हों। के रुपया के? 49 रुपया, 49। कतक लगत हे 49? ये दाई 49 ला नहीं जानस रे। मैं आज तक नहीं पढ़े हों 49। अरे छोटे छोटे लइका मन ला पूछबे त लेड़गा का तो, अरे 47, 47, 48, 48, 49, या? 50। ए, कति स्कूल में पढ़े हस? भाई, हमर गाँव के स्कूल में पढ़े हन दाई। त तुम्हर गाँव के माटी के ईंटा के? काबर माटी के बेटा? वो माटी के त नहीं जानत हे। वो 49 नहीं के, वो 47, 48, 49, 49 ले 50। का भाई, हमर 49 का आदमी, कोई भी आदमी ते पूछ ले, ईमान से बोल। वो माटी के स्कूल हे, ओकरे बारे। अरे, तैं मोर हुसियार बेटा या। चरखा में पेरिहों का? तोला हुसियार कहा था? उहाँ जावत हस ना? हाँ, त बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनकत रही के नहीं आने। कैसे दिमाग हस रे? त कहते, "बैला भैंसा रेंगा के देखबे, बैला भैंसा बिसोन जाथे तेला रेंगा के देखबे," कथे। लड़की देखन जात हन तेला रेंगा के देखबे। नहीं रे, त कतको कानी खोरी ऐसे रही त। हाँ, वो कानी खोरी रही, ओकर घर में जाबो, चाहा दिही, पानी दिही, तब तो देखबोच ने। अउ अलग से रेंग कबे। हाँ, ले जा। अच्छा, चला, गोरे भी जा, नहीं जा, जाओ। जा, जा। जा, अब का के दिन आवे? कैसे करत हस रे? टाटा। ये दादा, ऐसे टाटा करत हस? ओको हम सुसो लागे त एक जगह फट ले रे। ये दे, ये दे, टाटा, जावत हंव। ऊ में माया हे। त कामा माया हे? जेकर बर माया नहीं हे ते, टाटा। माया हे त झपट के मार। त अब का के दिन आबे? आज का दिन हे? आज तो सोमवार होगे। हाँ, मंगल। मंगल होगे आज। बुधवार के आबो। बुधवार के आबे। अच्छा, अउ नाल मास्टर ला फोन लगाबे। जा। टाटा। देख, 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 अउ तैं मोर राजा बेटा, मोर गौंटिया, तैं तो मोर हाथी हस। हैं? तैं मोर हाथी हस रे। हाथी हों? हाँ। आता, आता। कैसे? तोर हाथी हों? हाँ। देख तो मोर सोंड़ हे का? चुप! सोंड़ वाला कर। तो बिन सोंड़ के हाथी कबे? ठीक है, मोर राजा बेटा के, जा, जा, जल्दी जा। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया। ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। हेलो, नवाधर भैया के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया, ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। दिन भर बइठे सुनत रहिथंव, आवत होही चिट्ठी पतिया, ए वो रानी, आवत होही चिट्ठी पतिया। तोर बर माया के दुनिया हर, तोर बर माया के दुनिया हर, काबर होगे बैरी, बैरी। ए बैरी रे, बैरी रे, बैरी, बैरी। का जादू डाले वो रानी, का जादू डाले। का जादू डाले वो रानी, का जादू डाले। अब देखते देखते 4 घंटा होगे। इंदल भेजहूं बोले रहिस मोर दाई, अभी तक ले इंदल के पता नहीं हे, सब बस मन निकल गिस ने। ले। अतका भीड़ में कहाँ खोजों, नानचुक आदमी हो। अई ये तो मोटाए कसन हे, कहाँ बइठे नहीं, कहाँ देखों, कहाँ खोजों, अउ डौकी दाई पइसा नहीं दिस, अउ नहीं भेंटों तो भूख प्यास में नहीं मरों ने मैं। ए काका! मने बहुत पारथे कस लागत हे। काका रे! इंदल! ए काका! ए इंदल! ए काका! इंदल! हट बेटा, तोला खोज खोज के नहीं मरत हे। हाँ, खोज खोज के मरत हे। कहाँ रे? कहाँ रे? इही जगह बैठे हंव मैं। अरे आधा घंटा होगे मैं आ गेंव एकरा। 4 घंटा होगे मैं बैठे हंव। अइसे? हाँ। हाँ, ले पाँव परत हंव। खुश रह। हैं? पाँव परन दे ना जी। कइसे जात के पाँव परथे, जानते हो? कइसे पाँव परथे? कोई भी आदमी अपन ले बड़े ला पाँव परथे, हाँ। तो पाँव ला छू के माथा में चढ़ाथे, तेला जानते हो? अतकी नीचे ले अतकी ऊपर चढ़ाए सकिहूँ? कइसे नहीं सकत? ए, वहाँ ले रेंगत रेंगत साले गोड़ हाथ पीरा करत हे। साला भूख के मारे पेट पोट पोट करत हे। कका बाप ले चढ़ात हे, नहीं सकत, हाँ, बीच में छोड़ दे। कतका बेर चढ़ाबे? अउ नाश्ता पानी करवाबे, ताकत हे, तहाँ पाछू चढ़ा दिहूँ। चुप! राखे हो। क्यों? कइसे आए बेटा? रेंगत रेंगत। या। साइकिल देखे का पंचर ही, तहाँ रेंगथों रे, रेंगत रेंगत आत हंव। नहीं रे, रेंगत आत तेला जानत हंव। मोर दाई ल तोर कर भेजे रहे। हाँ, तोर दाई ल मोर कर भेजे रहे। मैं नहीं राखों। दिमाग खराब करथे। भेजे तो रहे गा। अरे, मैं खुद भेजे रहे रे। हाँ गा, ते खुद भेजे, काज मोर मन आय ले तो। त गे रहिस हे? हाँ, गे रहिस। हाँ, कहीं बोलिस? बोलिस हे। का बोलिस बेटा? तोर सियान बन के आए हंव। कोन कहिस रे? तोर दाई। तो का कहना चाहत हस? तोर काका के सियान बन के जा कहिथे, मैं आए हंव गा। का कहना चाहत हस? का कहना? हाँ? सियान बन के आए हंव, सियान कबे तो जहाँ, नहीं कबे तो नहीं जाओं। पहले से जानत हों रे। काला जानत हस? 4 घंटा होगे ये जगह में बैठे हंव मैं। अभी आत हस, सियान कबे तो जाहूँ, सियान नहीं कबे तो नहीं जाहूँ। अगर सियान बन के आए तो सियान नहीं कबे तो जाबे। मोला धोखा नहीं देथस ते? कोन धोखा देथे? ते हाँ। मैं धोखा देत हंव? कोन देथे? कि ते मोला धोखा देत हस? कइसे रे? हालांकि लेट में आए, आए कि नहीं? हाँ, आए हस। धोखा दे? नहीं दे के। अब मैं सियान बन के आए हंव, ते मोला सियान नहीं कहत, मैं धोखा नहीं खात हंव। मोला धोखा देत हस कथे। मैं नहीं कहूँ। हाँ, मैं नहीं जाऊँ। नहीं जा रे। नहीं जाऊँ, जा। मैं कहीं इधर मांगत मांगत रेंग दिहूँ। नहीं जा। नहीं जाऊँ। सियान कबे तो जहाँ। नहीं कहूँ मैं। मैं जान नहीं जाऊँ। बड़ा अड़चन कर देस। मैं सियान बन के आए, तेरा सियान नहीं हुआ तो कोन जाही? सियान नहीं कहो तो जाए। मैं डाले मांगत मांगत रेंग दिहूँ, चल। नहीं, ये नहीं जाही तो मोर काम नहीं बने, अब मोर काम नहीं बने तो मोर देखिस हे, ये बोलना पड़ही अब। इंदल! ओए! सित्तो रेंगत हस रे। हाँ। कइसे खड़े हस? अउ चिल्लाए तो खड़े होगे। हाँ, ले आ बोलहूँ, हाँ। हाँ, ले कह। हाँ जी, हम कहाँ जात हन जी? हम लड़की देखन जात हन। हाँ, तो लड़की जगह जात हन, तो वो जगह नहीं बोलहूँ यार। कति जगह बोलबे? वो लड़की जहाँ। वो जगह बोलबे? हाँ। ई जगह नहीं बनत ते, वो जगह बनही। ईच करा कहो। एशिया! एशिया में, एशिया हो। आन में तो रान में। ए सियान! ओए! आ जाबो! हाँ, चल बेटा, चल। बेटा कथे? ए, सियान के तो बेटा नहीं कहिहूँ। सांस लगे तोला। तोला गरू लागत हे? गरू लागत। उतार दे। चल। चल। कहाँ जाना है? हैं? कहाँ जाना है? पदमपुरी। देखे हस? देखे हंव। अच्छा, अउ लड़की के घर? अउ घर ला थोड़े देखे हंव गा। तो कइसे रेंगात हस रे? बगल में रेंगात हंव। चुप! बगल में रेंगात हंव मोला। अता पता बताइस हे। बताइस हे तो? अच्छा। क्या? जब ये तकदीर रुक जाती है, तो चाहत की टूट जाती है। को जपा, जो कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, जो कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा! हाँ। अरे बेवफा! हाँ। तेरी बेवफाई का कोई गम नहीं। गम नहीं। अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं, गम तो इस बात की है कि तेरी मोहब्बत में दम नहीं। लिखा किस्मत का कैसे मिटा, लिखा किस्मत का कैसे मिटा, मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। ना करूं याद, ना याद आऊं, ना करूं याद, ना याद आऊं, मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे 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 मैं उसे भूल जाऊं। इच गांव हरे। इच गांव हे। इच गांव हरे। बस्ती दिखत हे। बस्ती? हाँ। इच गांव हरे तो मैं दू बार आ गेंव गांव में गा। चल तो कोई करा साइन बोर्ड टंगा हे। साइन बोर्ड के जरूरत नहीं भैया, ये गांव हरे। इच गांव हरे, इच गांव हरे। इच गांव हे। हाँ। इच गांव हरे। अता पता? अता पता, बीच गली, बर के पेड़ हे, तेकर बगल में घर, ये तो बर पेड़ दे हे, बगल में घर, ये दे, ई हरे, ई मुहाटी हरे। दरवाजा तो खुला हे, कतरे? दरवाजा खुला हे। हाँ। पेल। या, या। पेल ना जी। कइसे आदमी साथ देवा? ए, दो गोड़िया आदमी हे। दो गोड़िया आदमी, मोला मार खवाबे का? हैं? मार खवाबे? खाबे? अउ खाबे कते? अरे, तोला सोचना चाहिए। कइसे? ये गांव बर अनजान हन, घर बर अनजान हन, घर के आदमी बर अनजान हन। हाँ। हैं? हाँ। एकर दरवाजा खुला हे त भसरा ले पेल देबे। तो काकरो दरवाजा खुला रही, तेकर सामने में खड़े रहबे। चोर चोर करके मारही। ए, कोन चोर चोर कही? वाह। हमन चोराए का जात हन। चोराने वाला कइसे जाथे? ए, चोराने वाला कइसे जाथे, नहीं जाना? हाँ, हाँ। घुच। चोराने वाला अइसे जाथे, देख, ए दे। सीखे हस का रे? ए, देखे हंव। हाँ। अब तका, तका जब, अब ले खड़े रह, 50 साल ले खड़े रह एकरा। तोला 50 साल ले खड़े रह नहीं कहत। हाँ, तो कइसे करबे अउ? कोई भी अनजान आदमी के घर ले जाथे, अनजान आदमी हे, तो कहीं न कहीं आवाज देथे। का आवाज देबे जी? चिल्लाबे जा। हैं? चिल्लाबे जा, दरवाजा में खड़े होके। चिल्लाहूं? हो। दरवाजा में खड़े होके? दरवाजे के बाहर खड़े होके। तहाँ निकलही। हाँ, तो बात करो। चिर्र, चिर्र, चिर्र। ए चिर्रा! काय मुसवा? चिल्लाबे जा कहत हंव, चिर चिर कर। हाँ, तो चिल्ला का तो किसे चिल्ला? नरिया रे। हैं? नरिया। ओह, नरियाए बर हे। आओ। तो बोलो पहले नहीं कहते नरिया कहिके? नरिया, नरिया। ए! ए! कति तोर धान ला चिरई खाथे, वो करत हे। हाँ, का किसे नरिया? बैं, बैं कर, बैं करो। बला रे बैरी, बला। ओ, बलाए बर हे। तो बोला निकल तक का बला कहिके? बला। आ? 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 ए! आ? आ? मैं कहते जानत हंव, मोला मैं पहचानत हंव तोला, आ कहे त आ गए। किसे बलाए? आ। हाँ, तो बलाथे तोला जा कथे, बलाथे तोला आ, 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 नहीं कबे जा कबे। वइसे नहीं कहत हंव। कइसे? दरवाजा के बाहर खड़े हो जाबे, ओकर बाद कबे, ए घर के मन घर में नहीं हो का वो कबे जा। ओला पहली नहीं कहते, चिल्ला, नरिया, बला करत। ए घर के मन घर में नहीं हो का वो? ए घर के मन। आई कोन हो रे? ए, साला हमर बाप हर रे नहीं कहे हे। यह रे कहे बर आनस रे? आवाज ला सुनत हे तो कोन हो रे कहत हे। हाँ। घर अंदर पेले रहते, गेड़िया रहते। गेड़िया नहीं रहती, तोर बुद्धि में। मोर बुद्धि हे। फड़ंग ले पेले रहते, कोन अस गा कहे रहती। हाँ। हमन अन कहे रहतन, काय कहत के ले आगी दो, पानी दो कहे रहतन। सगा हन कहते। हाँ, सगा हन। सगा हन वो। अइसा कथो रे, हमन तो खुदे चाटी में खात हन, तोला कहाँ के साग देव, भाग चाटा। ए चटहा। अतकी दूर वाला गाड़ी मोटर चढ़ के आए हन, एकर घर साग मांगन आए हन। मोला चटहा कबे? सगा हन वो कहत, हमला साग नहीं पुरिस, हमन चटनी में खान, तोला कहाँ के साग ला देबो रे चटहा कहत हे। नहीं समझते हैं, मेहमान कह दे। हैं? मेहमान? अभी कुछ कहीं काम में ठाड़ नहीं हो, भाग्यो में। मेहमान हन वो। आई कहाँ के बेईमान हो रे? तोर ददा ला ठेंगिया रेंती बेईमान हन। मोला ठीक नहीं लागे। ए बेईमान। मोला बेईमान कथस? हमन बेईमान करे, काकर बेईमानी करे हन? हमन बेईमान हन। इसने गलत घर में भेजी। हैं? इसने घर में ते रिश्ता करबे। ए डौकी दाई गलत घर में भेज दिसे। मोला डौकी दाई कथस रे? हैं? मोला डौकी दाई कथस? तोर दाई ला। हाँ। ए, तोर दाई हे, मोर डौकी दाई नहीं होय। डौकी दई नी कहे बेटा। हैं? डौकी दई कथे। अब मैं का कथों, डौकी दई तो? डौकी दई तो। देख ना, मेहमान अउ कहाँ के बेईमान अस कथे। इसने घर में ते रिश्ता करबे। अरे लड़की के दुकाल हे आ। दुकाल हे? ए, दुकाल नहीं हे, चल। दूसर का जाबो, केजवा जाबो, चल। मिल जाही, चल। एक शब्द बोल जाओ। अब का बोलिहों जी? पहुना ठाकुर का। पहुना ठाकुर। दोनों के कोई ला समझही, अगर नहीं समझही ना, भागबो। पहुना ठाकुरन वो। अई कहाँ के कनवा कुकुर हो रे? तोर मुड़की छेल ले चाबे रहिती कनवा कुकुर हे। ए कुकुर! काय रे भूली? मोला भूली कथे। हाँ, मैं कनवा कुकुर हों। तो कब चाबे रे मुड़की छेल? पहुना ठाकुरन वो कथे, कहाँ के कनवा कुकुर अस कथे। अइसने घर में ते रिश्ता करबे? नहीं बने ना। नहीं बने, चल भागी। मोर माँ गारी दिही कथे। हैं? मोर दाई गारी दिही कथे। तोर माँ गारी दिही त मैं का करिहों जी? एक शब्द बोल दे। अब का बोलों? आवाज कइसे जाथे? आवाज तो लड़की आवाज जाथे। हाँ, तो एक बार, एक बोल। हाँ। ऐसे घर में खुसरे खुसरे तुमन बात करहू, हाँ। धन बाहर निकल के देखियो, ऐसे करके बोल। अइसने अंदर घरे के अंदर ले खुसरे खुसरे गोठिया के अंदर ले बाहर निकल के देखियो वो। आई, कोन अइसे कस लागत हे? नहीं आए के भूता रे। आगू देगा, दरवाजा खोलत हे। पूछो। आई, आई कोन हो गा? आई कोन हो? आई, आई कोन हो गा? आदमी हे। आदमी तेला जानत हँव, कइसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर कका के काम हे, काली तिगनहान में जाहा। का काम में आए हो गा? सगा हे, सगा। आई सगा हे। ए दे सगा पानी। पाँव परँव सगा। खुशी रहो। आई सगा, मोर मुड़ कइसे गरू गरू लगिस सगा? मुड़ गरू गरू लगे? हाँ। अभी भंवर माछी में घनघनात भागे हे। त हमर घर त भंवर माछी नहीं वो गा। पेड़ में हवे ना, बाज मार दे, बौरा गे हे। बारी कत धार हे? एती अंग हे सगा। एती अंग हे? हाँ। हाँ, मैं धो के आत हूँ। ए सगा। हाँ सगा। तोर पथरा मन कितना खसमसात हे। बस राजधानी सगा। खल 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 खल, खल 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 खल। ए दे, तुमन लोटा। आओ तो। सगा, अब्बड़ धुरिया ले आए ना, जात हो गाड़ी मोटर के डहारे, अउ कोनो करा हमला समेत नहीं मिली। चाहा चाही ला बनाओ ना। ले बनात हँव सगा। ओला पहली करो, हाँ? हाँ। हाँ। नहीं गा, कहि देबे तो जल्दी बनाही, ओकर का। बेटा, काका। बोला बेटा, कह रहे? काका कहे। बेटा कहे कस लागे? काका कहे जी। अरे बता। एक झन लड़की हे बे। हाय, हाय, हाय। एक झन लड़की हे। लड़की हे? हाँ। किसे हे रे? किसे? ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या कीरा, या कीरा परत। सुंदर के मारे हीरा कस बरत हे। हाँ, खीरा कस फरत हे, टेढ़ा मेढ़ा। अरे। हाँ, चाहा बनवाए हो, पीबो। तोला शरम नहीं लागे ना रे? एकदम बेशरम आदमी अस कथे। कैसे बेशरम? तोर देह में लाज शरम हे रे? हाँ, हे। कहाँ हे? पठरा में। चुप रह! पठरा में लाज शरम वाला राख के, ये जगह मोर के लड़की घर के लड़की देखे रहे। त धरे धरे बोलबे। धरे धरे बोलबे, तोला सोचना चाहिए। काय? ते मेहमान आए हे। हाँ? आए? हाँ। सगा हे। हाँ। अउ सगा हर खुद बोली, चाय बना, ओकर मन पड़ती तो बनाती। ओकर मन के बनाही, तेर कतका जहन, कतका जहन। कह देबे तो जल्दी बनाही। ओला सियान मन कथे, मांग रे मुंह खा। मोर इज्जत जाए। का इज्जत के खाना पीना में? बेइज्जती करात हे मोर। तोला पीना हे नहीं। चाय बिना तो नहीं रह सकते। मैं तो जानत हूँ। मोर बरे कब अमर बे? अमर हूँ मैं, भीमसन हूँ। नहीं रे। आन देबे को। आन दे, जा। दो, दो। सगा। हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। अउ दू बेर आ गे तोर घर में, तोर घर में आके दू बेर देखत हों तो तोर घर में आगू पाछू लोग लइका सियान गंवार तोर माँ बाप कोनो हे कि कैसे? इतना मोला सरपंच ह रखे हे सगा। हैं? सरपंच ह रखे हे। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दी डौकी दई रे। सरपंच राखी ते उबड़ा पर बे। नी बने ने मरन होगे। बेटा काका, आ। का होइस रे? गलत तो होगे गा। कैसे होगे? ओला तो सरपंच राखिस हे का जी? हाँ? सरपंच राखिस हे का? मोर माँ ला कोई गलत मैसेज दे दिस। तो कोनो ला कोनो राखिस ते बनही? उबड़ा पड़बे। नी बने काका। गलत हे नहीं हे? गलत होगे। चल जाबो, चल। जाबो? हाँ। चल। अउ कोनो ला कोनो राखिस हे त मैं कैसे कर दे जी? नहीं बने बेटा। ए काका, एक बात कर ना। का हे? आखिर तो जाबो। हाँ। ओ चाहा बनाए हे तेला पी दन, तहाँ जाबो। चाहा बनवाए हे तेला पीना जी। एक ठठा दिया हमें। काबर ठठाबे? अब नहीं चढ़ाऊँ। हाँ? अतका बेइज्जती होथे मोर यहाँ। का बेइज्जती ऐसा का? बेइज्जती नहीं होथे, बिना मतलब के वहाँ चाय बनवाए बर गया, जो घर पर आ रहे हैं और रिश्ता नहीं बनाते, साला सरपंच राखिस हे। हाँ? एकर घर में चाय पीबो। हाँ। हाँ? कोई भी आदमी सगा जाथे कहीं काम में। हाँ। अउ वो काम नहीं बने रे बेटा, हाँ। चाय तो चाय, पानी तक नहीं छुए। कैसे बर नहीं छुए बताओ? बता। पहली सगा जाबे, बात ला चालबे, बात ह नहीं फंसे ले, भागत हन गा केले, रुको जी चाहा बना देथन, पी के जइहो केले, अउ नहीं बनाओ ने, भागत हन के भागथे। तो बात ला नहीं चाले? मैं कहाँ चाले हूँ? काबर नहीं चाले था? चल नहीं खोजत हूँ। अब बनवा दे हन, तेला छोड़ के जाबे? काकरो खर्चा करके भागबे? यार, ए, बना दे दीदी। चल यार। सगा। वो देख। चाय ह बन गिस हे सगा, पी लिया तहन चल दिहा। ले, बन गिस हे, पी लन, तहाँ जाबो। सांस लागी तोला। हैं? तो कैसे उसात जी? ते पीबेच? नी पीबो जी। जा रे चटहा जा। अउ ते कहाँ जाबे? मैं नी पियंव, मैं घर में नी रहंव, मैं जात हंव गांव के मुड़ी में रहिहंव, जल्दी पी के आ। गांव के मुड़ी में रबे? हाँ। ए, मुड़ी में नी रबे, गांव मर जाही। काबर? पुछिया में रबे, पुछिया। हाँ? जल्दी आ पी के। मुड़ी में रहूं कहाथे। सगा? हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। देखो सगा, गलत तो एक कर डारेन, तुमन ला बोल भी देन चाय बनाओ कहिके, लेकिन तुमन एक ठा बात कहो ते में दिल ह टूट गे सगा, अउ तुम्हर घर में चाहा वाला नी पियन ने, हमन जात हन, अउ बनाता रहे हो, तो कोनो ला बला के पिला दो, हमन जात हन। ए दाई, तोला का बात कहेंव सगा? नहीं, एक ठा बात कहे हस वो। हम कछुच नहीं कहेन दाई। कैसे नहीं कहे हस? नहीं कहेंव सगा। देख, तोर घर हम सगा आए हन, हैं? अउ काकर बर आए हन? तोरेच बर। अउ तोर मुख से तिही छर बोल दे, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस ते बुरा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहाथों सगा। कैसे? ए दे, जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना। तो मोर माँ बाप मर गिस। कहाँ राखे रहे तो सरगे? नितका जगह में नहीं राखते, गलत जगह में राखबे तो नहीं सरही। उसने थोड़े कहाथों सगा। हाँ? ए दे, जब मैं छोटे से रहेंव ना, रहेंव ना। तो मोर माँ बाप गुजर गे। का में कुचर दे? दादाई, ए भैरा। ते कैसे लड़के सो माँ बाप ला कुचरथस? उसने थोड़े कहाथों सगा। हाँ। ए दे, जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना। तो मोर माँ बाप ए दुनिया छोड़ के चले गिन। चल दिन, अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। तो ए दे ना, सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिसे, इंदिरा आवास में घर बना दिसे, मोर बर पेंशन कार्ड बना दिसे, मोर सुख दुख में साथ देथे। मैं ह ना ओकर आधार में हों सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन, नी बनाए के। नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे। बन गे। ए, काका। काय? ए, बन गया। बन गे तो पी रे बेटा, पी। ए, बात बन गया। अरे, बात कैसे बनाए हस रे? ए, बात बन गया। कैसे बात बनाए हस? कैसे बनाए हों तेला एतिया? फिर कैसे बात बनाए हस? ओला सरपंच किसे राखिस हे? हाँ जी, सरपंच किसे राखिस हे, तेला मैं कैसे जानों? हाँ? तैं मोर जगह आके बोले, हाँ। सरपंच का राखिस हे? हाँ। तो मैं सरपंच राखिस हे, मैं समझे हूँ। कैसे राखिस हे? कैसे राखिस हे? देख, बचपन ले ओकर माँ बाप खतम हो गे। ओहो। अनाथ हो गे। तो गांव के बेटी बहिनी अनाथ हो गे, आघू पाछू कोनो नहीं हे के सरपंच ओकर बर राशन कार्ड, आधार कार्ड, ओकर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? ये बात ला ते सियान बन के आए हस, कम से कम तोला समझना चाहिए। मैं तो नहीं समझे। हाँ। तोर करा के कहे तो तोला समझना चाहिए। मैं तोला पूछा? मैं ओला पूछे। काकरो गलत हे? नहीं हो। हाँ, चल। कहाँ? पीबो, हाँ। मैं नहीं जाऊँ। काबर? जोन काम बर आए हों, काम हाँ या ना में जवाब नहीं मिलत तक मैं घर अंदर नहीं जाऊँ, ये जगह नहीं हूँ, ये जगह आप चाय लान दे। सगा? हाँ सगा। बन गे? बन गे सगा। हाँ, दो, बन गे तो पीबो। हाँ। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। एकदम गरम हे? अभीच्चे गैस ले उतारे हे। एकदम गरम हे तो दो, गरमे गरम पी देबो, वो चल तिपत ल नहीं सकाय। गरम हे वो? गरम हे सगा। ते आदमी ला मारबे का वो? एकदम गरम हे कहते, साला मुंह में लेत की चट करत हे। क्या करोगे, गाड़ी का गियर खराब हो गया है। अरे 9 बजे गाड़ी पहुंच जाएगा, चिंता ना करो। कल से दो बोरी आलू उतार देना है, साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना। टायर चेक करो तो हवा कम होगा तो डाल देना, चारों चक्का चेक करना है। सगा। हाँ सगा। अउ हे? अउ थोड़ा से बचे सगा। एक झन अउ हे, दव ना। हाँ। दव, दव। एक झन हे। काका, बेटा, काका। बेटा, काका। अभी पकड़े हों मैं, पहले बेटा कहा था। तोला भरम हो जात हे। कैसे? मोर सियान बन के अइसे तहाँ बेटा कहीं नहीं कहत हे। काका कह ले भी बेटा कहत हे। धर पी। चाय लान दे। हाँ, चाय। नहीं, नहीं, मोर चिंता नहीं करते पी। अरे, मैं बाहर में, मैं घर में आत हों, जात हों, मैं पी लिहूँ, पी लेगा। एक बात बोलो। बोल। हालांकि अभी ते मोर सियान बन के आए हस। हाँ। लेकिन ते मोर लइका हस। लइका हूँ। अब मैं तोर सियान हूँ। हाँ। अउ लइका हर खड़े रहे, सियान हर पी रे। ए, मोर चिंता नहीं करना जी। कैसे चिंता नहीं करी हो रे? मैं कहा तो पीना। तोला एक बात बताऊं? हाँ, बता। एतिया। हालांकि ते मोर सियान हस, हाँ। लेकिन अभी ते मोर बेटा बने हस। मैं तोर सियान बने हूँ। अउ बेटा हर खड़े रही अउ सियान हर पी, पी। पी। हाँ, लाबे जा। सगा? हाँ, सगा। अउ हे? अउ तो नहीं सगा, खतम हो गे। खतम हो गे? हाँ। धरो। ले, 5 मिनट लगही। नी लागे, रहन दो, नी बना। 10 ठन नरियर लिखा दे। एक कप पानी ले बनात बनही, गरम करत करत आटा जाही, एक कप पानी। काका? काय? नहीं हे, छेदा गे। नहीं हे। छेदा गे। ए बाबा, एक कप बना रहिस। दू कप बना रहिस। तो घर में तो पिए रहे। मैं पी डारे रहें। वो बात लगा। तोला तो पी के हे, नहीं पिए के मैं का करिहूँ गा? चाय बिना 1 मिनट रह नहीं सकते। ले, एक दिन नहीं पिए, नहीं मर जा। क्या रे? एक दिन नहीं पीबे तो मर जाबे। नहीं मरो। हाँ, चुपे रह। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बनाए हन, ते विषय ले बताहा तो बनही, हैं? ते गहरा गोठ खड़े खड़े नहीं गोठिया, वो बैठ के गोठियाथे, बैठो। होली राग राखे हो? दादाई, नहीं, होली राग ला का करबे सगा? तो बैठ के ते काबर उठत हो? त नहीं, होली राग ला का करबे? बैठ तो का करूँ बताहूँ, बैठ। मार होई रंग मंगावत हव। देख, मोर आघू में ते बैठे हस, तोर आघू में मैं बैठे हूँ, तो मोला कैसे लागत हे? कैसे लागत हे? मोला फूके बर बलइसे कस लागत हे, ओकरे बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। त इसने बैठे भी गोड़ हाथ ला लमाबे। दे देखे, नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहा? ओहो, ते नहीं समझे? नहीं समझे। एती आ। अभी तोर घर में, तोर माँ बाप रहती, तोर घर में सियान रहती, तेला के कतेन का कतेन, ए देख सियान, तोर घर में हमन अतकीच बर आए हन, तोर घर में एक ठे फूल के सुगंध ल पाएन, वो फूल ला के देखेन त हमन पसंद कर डारे हन, वो फूल ल मांगत हन, देबे का कतेन, अउ फूल काला कथेन? लड़की ला। अउ लड़कीच करा बात करना हे, तोला सियान मन कथे, हाँ वो नोनी, ते इसने बैठे रबे कि कोनो धार गोड़ हाथ लमाबे, बर बियाह के जाबे, एते किसे लमाहा कथे। त बने सही सगा ही ना, त चल दिहन सगा। हाँ, त बने सही त हमन हन। काकर बर ए सगा? मोर बेटा बर ए। तोर बेटा आइस हे कि नहीं? आइस हे। जाओ ना, बुला के ले आना। गली में खड़े हे वो, अब्बड़ लचकुरहा हे, नहीं आते। जा सगा, बुला के ले आना तो। काबर? देखा ओला। देखबे? हाँ। मोला देखत हस? हाँ। मैं किसे दिखत हूँ? तुमन तो बढ़िया दिखत हो। हाँ, तो मोर कका भी बढ़िया दिखी। तभो ले एक बार देख ले सगा तोहर बेटा ला। देख लेबे? हाँ। अउ नहीं देख ले, नहीं बने। नहीं बने सगा। नहीं देखने वाला काला देखबे। तभो ले एक बार देखे सगा। नहीं देख ले, नहीं बने। नहीं बने। गड़बड़ हो गया। मैं नहीं देखती तो बनतीस, कहते हैं, बेटा डढ़ियारा हे, दूझा हे, पसंद करही कि नहीं करही। अब देखे बिना तो बनेच नहीं कहाथे। काका? काय करथस तेरे जाता तहाँ? आ। मोला बलात हस? मोला बलात हस? काबर? बात ल फरी करे। हाँ, हाँ, हाँ। बात ल फरी करे तो काकर बरे कहिस? तो मोर काका बर नहीं कहते बेटा? मैं तो कहें गा मोर काका बरे कहें। हाँ। मोर काका बरे कहे त हम मोर चेहरा ला देखिस, एकर उमर ह तो अतकी दिखत, ओकर काका के उमर कतक होही कहे। सोच में पड़ गे। मैं कहे सोचत त इसने नो हे कहे, जनम बर मैं बड़े हों, नाता बर ओहर बड़े। मैं कतका के बड़े हों, लेकिन कका कथों कहे, तो तुम्हर कका ला बला, मोला देखी अउ महूं देखें कइसे, चल। देखे बा, हमर घर जाही कि नहीं? जाही नहीं हमर घर? जाही। हाँ, तो घर जाही तो देख लिही। यार पागल हे कि बइहा हे गा? अभी देखे बर बलाथे तो घर में जाके देखी कथे। चल, चल ना जी। तो का बलाए हन, चल। काबर नहीं जात? मोला शरम लागत हे। शरम लागत हे ओला देखे बर। आ इहाँ ले घर ले जाबो कथे, शरम के मारे घरे नहीं निकलस न ते। शरम लागत हे, चल। देख, तोला देखे बर बलात हे, इधर ले जाबे, इधर ले जाबे, अंगना में खड़े होबे, अंगना में खड़े होबे, तहाँ लोटा पानी धर के आही, लोटा पानी धर के आही, तहाँ तोर नजर ओकर नजर मिलत कि खीस कर देबे। हाँ। जानथस? खीस ला नहीं जान हो रे। आ, जानथस? हाँ। अले तो खीस कर, रा। मैं लड़की हूँ, मैं पानी लेगत हूँ, खीस करबे। हाँ। ते खीस कर। देख डारे ना। हाँ, देख डारे ना, खीस कर। खीस। हाँ? तोला तो बेंदरा हे कही रे। तो कैसे खीस करूँ? ओसने खीस करबे। हाँ। ते पानी लेके आ। मैं लड़की बनी हूँ। चल। कैसे खीस करथे, ते पानी लेके आ। मैं लड़का हूँ, खड़े हूँ, हाँ। हाँ। देखे ने? हाँ, देख डारे। देख डारे। हाँ। चुप रह। ओला खीस कथे। ए, खीस। ओला खीस नहीं कहे रे भैया। हाँ? ओला मुस्कुराना कथे। हाँ, खीस। ओला सियान मन कथे, हाँसिस ते फँसिस। वो खीस करिस ते खीस करे, त ओकर चेहरा दिख जाही। खीस करबे। खीस नहीं कहे। हैं? खीस नहीं कहे। खीस कथे। हाँ, खीस कथे, कथे। एकरा खड़े रह। बला देत हूँ, खीस करबे। सगा। हाँ, सगा। अब वो टूरा ल बला दे हूँ, अंगना में खड़े हे, लोटा पानी लेके जाओ, देखू जाओ। हाँ। खीस करबे, खीस। होगा मोर बाप। खीस कर रे, खीस कर। देखो। कहाँ देखों सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? अरे, ए, आए। तोला का कहे रहें? खिस करे बा। यार खिस करही। हाँ गा, मोर बाप, मैं देख डारेंव ना। हाँ गा, ते देख डारे ना, तोला देखिस ने? ए बाबा, काबर नहीं देखिस? आदमी के काला देखथे? चेहरा ला। ई पिछू ला देखही। वो जब घर मुहाटी ले पानी लोटा लेके आइस ना, हाँ। निकलिस तहन देखत हों मैं। हाँ। हैं, अब देखही तो खिस करहूँ, तब देखही तो खिस करहूँ, अब कतको बेरा नहीं देखिस मोर तरफ। हाँ। अरे तो पानी लोटा राखिस हे। हाँ, तो वो लोटा पानी लेके जाते नहीं। तो कतका बेरा ले खड़े रही? अभी देखे नहीं हे। नहीं देखिस हे? नहीं देखे के? एकरा रो खिस कर, लोटा ले बर आही, एकरा रो रे खिस करबे। करे, लोटा ले बर आही, खिस करबे। सगा बला दो, कोनो जहाँ नहीं जाए, जाओ देखो, जाओ। का बढ़ई बूता करत हो तुम? देख तो सफा कर दिन रे। देखो। देखे हों सगा, लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर रूप भी मस्त हे। मस्त हे ना? लेकिन एक ठा बात हे सगा। का बात हे? ओकर उमर कतक हे सगा? ओकर उमर कतक हे? हाँ। अब उमर ल पउर देखे रहे वो। एसो कतक हे नहीं देखे। देखे ले पता चलही। कका, आ तो कका। आओ ना एती आओ। एती देखा। काला देखो। हाँ, ठीक हे। उमर ठीक हे रे। सगा, उमर ठीक हे, सो जमात हे। उसने थोड़े कहाथों सगा। हैं? ए तो जब तुँहर बेटा देखेंव ना, तो कोनो अंग ले शादी करके आनिस हे उसने दिखाय सगा। कोनो धार ले शादी करके लानिस हे का दिखत हे? हाँ। उमर काबर जादा होही बताओं? काबर? मोर एके ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूँ कहें, तो नहीं बाबूजी, अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं पाहाँ तब तक शादी करो नहीं कहे। तोर मन हे कहें, एसो नौकरी पाही, पउर नौकरी पाही, परियार नौकरी पाही, नरियार, कभूच नौकरी नहीं मिली। अब किसे करबे कहे, अब का करिहों, शादी करहूँ कहे, ओकरे बर उमर जादा हो गे। काका? काय? जान डारे। काला? लड़का तो बढ़िया हे कहे, हाँ, हाँ। सुघर हे कहे, हाँ, हाँ। मस्त हे कहे, हाँ। लेकिन ओकर उमर जादा। अच्छा, उमर कहिस तहान, ए जगह खड़े रहे मैं, हाँ, तो ए जगह मोला बुला के लेके, मोर मुँह ल चबक के, मोर दांत ला देख के, ओकर करा मोर इज्जत ला लेत। तो उसने पूछिस तो का ओकर उमर कतक हे कहे? अरे, ये तोला सोचना चाहिए, आदमी के उमर कम पता चलथे। चेहरा में। अउ गरवा बेला के? दांत में। तो मैं गरवा के बेला हों रे। पाछू कर। वाते तो भैंसी अस रे। रे! भैंसी अस रे कथे। वो कहाथे, एको बार शादी करे हो का कहाथे? तो हाँ नहीं कहते बेटा। हाँ कहे ले जाही। मत जाओ, लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना हे। एला लेके जाहूँ तो मोर आस पड़ोस के मन बताही कि ये लड़का हर दूझा हे। तो ओतका जहान ना ओकर जी खिसियाही। बता दो। दुख पाही। बता दो। सगा? हाँ सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों। कैसे? लेकिन एक ठन लबारी मार के भाग गेंव तो पेट भीतर ले लबारी कथे निकाल दे, निकाल दे कहे। अउ ओकरे बर आगे एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तुँहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। लेकिन ओहर नहीं हे, छोड़ देन। लिखा पढ़ी सब हो गे। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे। सगा, तुँहर जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोला लड़का देखे ल आथे कि लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल देथे। वो सरपंच चाचा के मोला कतका दिन ले रखही, ओकर ले एक ठा दिमाग लगाथों। सगा, हैं? तुँहर जमीन कतक हे सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़। तो 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चघाबो? हाँ। हमन दूनों झन सकबो? साला गांव भर ला बलाव के ढिसमिल नहीं उठे ने। अउ 50 एकड़ ला चढ़ान सकबे? उसने थोड़े कहाथों सगा, यदि तुँहर 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तो हम बहुरिया बन के जाहूँ, नहीं तो नहीं जावँ। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो तो ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जास। तोला पढ़ा लिखा हो कथे, ते तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों गा, जमीन पूंजी तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दें, अउ ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे इसमें। चल साला देखा जाही। कका? काय? हाँ तो, हमर जमीन कतक हे जी? अच्छा। हैं? जमीन अरे, दू भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। मैं। एक झन लइका अस हमर। हाँ। तो हमर कतका जमीन जायदाद हे, तहूँ ल ते नहीं जाने हस। मैं कमान गे हों। जा, गेड़ी खेल में जा। तें कमाथस, तें खाथस। खाथस। बता ना। 50 एकड़ हे। 50 एकड़? हाँ। अब्बा 50? नहीं, 350। 350 बन गे, 350 में बन गे, चल। 350 में कार बनिस हे? हैं? अउ जमीन ला कैसे पूछत हस? हाँ, ते तो कहे, एक बार शादी करके लाने रहन, बता दे कहिके। सही बात हे, सही बात बोले मैं। बता दे। हैं? तो वो कथे, तुम्हर जमीन कतक हे कहिस। मैं संपत्ति खोजत रहे जाही कहिके 100 एकड़ कहि देंव। लालच में। लालच। हाँ। 100 एकड़ कहि देंव त कहिथे, 50 एकड़ जमीन मोर नाम में करहू त जहाँ कहिथे कर दे, कुछु नहीं, कर दे। तोरेच मन के कर दो। कर दे ना। कहा नहीं सकते, कर दे कहिथे। हाँ। 50 एकड़ जमीन ला एकर नाम में करहूँ त बिहाव रचाही मोला। हाँ। मैं नहीं करूँ, अभी मोर माँ जिंदा हे, ओला एक शब्द नहीं पूछे हँव, 50 एकड़ जमीन ला एकर नाम में कर दूँ। तो अभी तैं तोर दई ला पूछे जाबो। चल। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जाबे? मैं जाय ले नहीं आऊँ। काबर नहीं जाबे? नहीं जाऊँ जी। काबर नहीं जाबे? अरे चढ़ा दे, तोर दई बर मैं हूँ। ए, देख। तोर दई बर मैं हूँ। हाँ, लो, लाठी नहीं करे। काबर? ठठाहूँ अभी। ए, तोर दई बर मैं हूँ। चुप रह। कुछु कही तो रे। हाँ, वैसे कहा था। हाँ, कुछु कही तो। तोर दई बर तो मैं हूँ गा। कुछु कही तो। हाँ, ओकर जवाब ला दे देबे। हाँ, ठीक है, जा। सियान बन के आज चढ़ाबे जा। सगा? हाँ, सगा। चढ़ा देबो। चढ़ा देहूँ। एक ठो बात हे सगा। का बात हे? मोला बचपन के पोसे पाले हे। कोन हा? सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ। वो मोला पूछ के नहीं जाहूँ त कैसे बनही सगा? तो बला ना सरपंच ला वो। ओकर ले जाओ, तुमन हा बुला के ले आ। बुला के लानहूँ? हाँ। तो मैं थोड़ी देखे हूँ सरपंच के घर ला। ए गाँव के बस्ती में जाबे ना, हाँ। तो कोई भी आदमी भेंटबे ना, तो सरपंच हा कतेक रहे कहिके ना पूछबे, तहन बता दिही। बता दिही। ओतका ना मैं तैयारी के आत हूँ। गुर ले आनो, गुर। काका, काय? सरपंच जगह जात हूँ। सरपंच तक बात पहुंच गई ना? ए, जमीन के बारे में पढ़ी लिखा नहीं करे। कैसे उल्टा पुल्टा बोलथस रे? अरे पढ़ी लिखा। पढ़ी लिखा नहीं कहे। हाँ? सीधा कर ना। हैं? सीधा कर। लिखा पढ़ी। अब पढ़ी लिखा कहे तो नहीं बनी। उल्टा पुल्टा। हले। सरपंच जगह जात। हाँ, ठीक है। पीपर पान डोलत नइये रे। पीपर पान डोलत नइये रे। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नइये रे। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलत नइये रे। सुपारी सरोता नइये रे। काचा सुपारी सरोता नइये गा। चार दुनिया जिनगानी के संगी भरोसा नइये गा रे। चार दुनिया भरोसा नइये गा रे सिया रामा।